वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो आज आम आलोचना करवा +3 सेकेंड सेमेस्टर ओडिया ऑनर्स कोड 3 +3 सेकेंड सेमेस्टर ओडिया ऑनर्स कोड 3 जोटा कि यूनिट 3 रे थिला आमर पंचशखा साहित्य रे बलराम दास और जगन्नाथ दास विषय थिला। तो तार आम आज सिलेक्टेड एक 1 मार्क क्वेश्चन कौन अच्छी देखा। तो वीडियोटी आरंभ करने पूर्व कही रखुची जो मैंने आम चैनल को नुआ कर से मैंने आम चैनल को सब्सक्राइब करने और सांगसाथी मान को शेयर करने। तो चलतु आरंभ करवा। बलराम दास क्यों जुगर कवि थे? प्रथम प्रश्न आसला बलराम दास क्यों जुगर कवि थे ना। ऑप्शन ए पंचशखा जुगर, ऑप्शन बी राधानाथ जुगर, ऑप्शन सी मध्य जुगर, ऑप्शन डी सारला जुगर। तो ऑब्वियसली ऑप्शन ए ही हम बलराम दास पंचशखा जुग। पंचशखांकर नाम थिला जमते कि बलराम दास, जगन्नाथ दास, अच्युतानंद दास, जशवंत दास आउ सभा शेष रहिले शिशु अनंत दास। बुझेला। तो बलराम दास थिले पंचशखा जुगर कवि। तापर गोटे प्रश्न आसला बलराम दास माता नाम कौन? बलराम दास माता नाम हूँ ऑप्शन ए जमुना देवी, ऑप्शन बी रति देवी, ऑप्शन सी सीता देवी, ऑप्शन डी राधा देवी। तो ये सठिक उत्तर हूँ ऑप्शन ए जमुना देवी। परवर्ती प्रश्न आसला बलराम दास कहा द्वारा गुरु रूपे सम्मानित होते ना। बलराम दास प्रताप रुद्र देव। तो ये मु ऑप्शन पढ़ुनी। ऑप्शन पढ़ले वीडियो लेंथली हो पारे तो पे मैंने बोरिंग हो। तो जो मैंने जो गुड़ाक इम्पोर्टाट पॉइंट मु कहीदेवी आपण मैंने नोट कर रखिए ना पॉज करके देखिपारे है। तो नोट करेंगे एबेठू जदि नोट करेंगे तो भल कथा। परीक्षा हुए तो असुविधा न हो पारे तो बेस कपिबानी। चलतु बलराम दास क्या गुरु रूपे सम्मानित होते ना प्रताप रुद्र देव। तापर आसला कहार आदेश बलराम दास वैष्णव धर्म दीक्षित होते। यहाँ भी गोटे इम्पोर्टाट क्वेश्चन नोट कर रखु ना। बलराम दास चैतन्य देव, बलराम दास चैतन्य देव आदेश जगन्नाथ दास को वैष्णव धर्म दीक्षा देते। तो ये कौन तुम मान गोटे प्रश्न रही चैतन्य दास श्री चैतन्य केबे ओडिशा आसले ना केबे पुरी रे आगमन करते। तो जो मैंने जानी कमेंट माध्यम कहे है। क्वेश्चन कौन ना चैतन्य श्री चैतन्य ओडिशा को आगमन केबे करते केते ख्रीष्टाब्द करते है। तुम मान प्रश्न रहा। परवर्ती प्रश्न जगन्नाथ चरितामृतर रचयिता किए? यहाँ भी गोटे इम्पोर्टाट क्वेश्चन। जगन्नाथ चरितामृतर रचयिता होती ऑप्शन ए दिवाकर दास। परवर्ती प्रश्न जगमोहन रामायण रचयिता किए? आर सबू जी सब क्वेश्चन आना तुम मानकर जो रही थियोरी क्लास रे करदे। जो मैंने थियोरी क्लास देखी ना जाकि देखिपारे सबू जहाँ जहाँ सब पढ़े गोटे गोटे कर क्वेश्चन इम्पोर्टाट कहीदे। जो मैंने देखुवे जो मैंने थियोरी क्लास देखिए से मैंने क्वेश्चन अटेंड करें ना। तो जो मैंने थियोरी क्लास देखी नथिबे कि किसी बुक्स पढ़ी नथिबे से मैंने केमती क्वेश्चन अटेंड करे। जो मैंने क्लास करेंगे तो केयरफुली एग्जाम रे क्वेश्चन अटेंड करें। तो जो मैंने देखी ना जाकि देखु जगमोहन रामायण रचयिता कि ये ऑप्शन ए बलराम दास। शरीर भूगोल रचयिता किए? तो ये शरीर भूगोल रचयिता होती बलराम दास। क्योंटी बलराम दास रचना नुहे। तो ये ऑप्शन ए रही भाव समुद्र, ऑप्शन बी कांत कोइली। एटा भाव समुद्र तो बलराम दास कांत कोइली भी बलराम दास
ନୀଳ ସୁନ୍ଦର ଗୀତା ବି ବଳରାମ ଦାସଙ୍କର। ଆଉ ବାକି ରହିଲା ଅପସନ୍ ବି ମହାଭାରତ। ମହାଭାରତ ତାଙ୍କର ଯେଉଁଟାକି ରଚନା ନୁହେଁ ହେଲା। ଏଇଟା ଅପସନ୍ ବି ହେଉଛି ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ବେଢ଼ା ପରିକ୍ରମାର ରଚୟିତା କିଏ? ବେଢ଼ା ପରିକ୍ରମାର ରଚୟିତା ହେଉଛନ୍ତି ଅପସନ୍ ବି ବଳରାମ ଦାସ। ଅପସନ୍ ବି ବଳରାମ ଦାସ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଲା, କବି ବଳରାମ ଦାସ କାହାକୁ ଜଗମୋହନ ବୋଲି କହିଛନ୍ତି? ବଳରାମ ଦାସ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଜଗମୋହନ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଛନ୍ତି। ଅପସନ୍ ଏ ହେଉଛି ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ବଳରାମ ଦାସଙ୍କର ପରମ ଭକ୍ତ କିଏ ଥିଲେ? ବଳରାମ ଦାସଙ୍କର ପରମ ଭକ୍ତ ଥିଲେ ଜଗନ୍ନାଥ ହେଲା। ତ ଏଇଟା ବି ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ବଳରାମ ଦାସ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପରମ ଭକ୍ତ ଥିଲେ। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ଆସିଲା, ଜଗମୋହନ ରାମାୟଣ କେଉଁ ନାମରେ ପରିଚିତ? ତ ଜଗମୋହନ ରାମାୟଣ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ବି ଏକ୍ସପ୍ଲାନେସନ୍ କ୍ଲାସ୍ରେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କହିଦେଇଥିଲି, ଯେଉଁମାନେ ଦେଖିଥିବେ ଜାଣିପାରୁଥିବେ। ଜଗମୋହନ ରାମାୟଣ ଅନ୍ୟ କେଉଁ ନାମରେ ପରିଚିତ? ନା ଦାଣ୍ଡି ରାମାୟଣ ହେଲା। ଏଇଟା ବି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଜଗମୋହନ ରାମାୟଣ ଦାଣ୍ଡି ରାମାୟଣ ନାମରେ ପରିଚିତ ହେଲା। ତାପରେ ଆସିଲା, ଦାଣ୍ଡି ରାମାୟଣର ମୁଖ୍ୟ ରସଟି କ'ଣ? ଦାଣ୍ଡି ରାମାୟଣର ମୁଖ୍ୟ ରସ ହେଉଛି ଶାନ୍ତ ରସ ହେଲା। ଅପସନ୍ ଏ ଶାନ୍ତ ରସ। ବଟ ଅବକାଶ କେଉଁ ବୃତ୍ତରେ ରଚିତ? ବଟ ଅବକାଶ ଦାଣ୍ଡି ବୃତ୍ତରେ ରଚିତ। ଅପସନ୍ ଏ। ଭାବ ସମୁଦ୍ର କେତୋଟି ପଦ ରହିଛି? ଭାବ ସମୁଦ୍ରରେ ଅପସନ୍ ଏ 748 ପଦ ହେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ବଉଳା ଅଧ୍ୟାୟଟି କେତେ ପଦ ବିଶିଷ୍ଟ? ବଉଳା ଅଧ୍ୟାୟଟି ଅପସନ୍ ବି ଏଠି ଆସିଲା 43 ପଦ ବିଶିଷ୍ଟ। 43 ପଦ ବିଶିଷ୍ଟ ହେଲା। ମୃଗୁଣୀ ସୂତି ଗ୍ରନ୍ଥରେ ମୃଗୁଣୀର ନାମ କ'ଣ? ତ ମୃଗୁଣୀ ସୂତି ଆପଣମାନେ ପଢ଼ିଥିବେ। ମୃଗୁଣୀ ସୂତି ଗ୍ରନ୍ଥରେ ମୃଗୁଣୀର ନାମ କ'ଣ? ନା ମୃଗୁଣୀର ନାମ ହେଉଛି ତାରାବତୀ। ଅପସନ୍ ଏ ତାରାବତୀ। କାନ୍ତ କୋଇଲି କେଉଁ ରୀତିରେ ରଚିତ? କାନ୍ତ କୋଇଲି ହେଉଛି ଚଉତିଶା ରୀତିରେ ରଚିତ। ଲଙ୍କାପତି କିଏ? ଲଙ୍କାପତି ହେଉଛନ୍ତି ନା ରାବଣ। ଅପସନ୍ ଡି ଲଙ୍କାପତି ହେଉଛନ୍ତି ରାବଣ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭୂଗୋଳ କେତୋଟି ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ ରଚନା? ନା ଏଠି ଅପସନ୍ ଏ ଆସିଲା 83, ଅପସନ୍ ବି 84, ଅପସନ୍ ସି 85, ଅପସନ୍ ଡି 86। ତ ଏଠି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭୂଗୋଳ ଅଧ୍ୟାୟ ସଂଖ୍ୟା ହେଉଛି ଅପସନ୍ ବି 84 ଅଧ୍ୟାୟ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ବେଦାନ୍ତ ସାର ଗୁପ୍ତ ଗୀତା କେତେ ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ? ବେଦାନ୍ତ ସାର ଗୁପ୍ତ ଗୀତା ହେଉଛି ଏଇଟା ହେବ 32 ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ। ଅପସନ୍ ଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଅମରକୋଷ ଗୀତା କେତେ ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ? ଅମରକୋଷ ଗୀତା ହେଉଛି 10 ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ। ଅପସନ୍ ବି 10 ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ। ପଞ୍ଚସଖାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ କିଏ? କହି ରଖିଛି, ଯେଉଁମାନେ ପଞ୍ଚସଖାଙ୍କ ନାମ ଜାଣିଥିବେ ଟିକେ କହିବେ। ଭିଡ଼ିଓ ଫାର୍ଷ୍ଟରେ ମୁଁ କହି ରଖିଛି ବଳରାମ ଦାସ ହେଉଛନ୍ତି ପଞ୍ଚସଖାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ ସାଧକ। କବି ବଳରାମଙ୍କର କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥରେ ପୃଥିବୀ ଓ ଜୀବନ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଆଲୋଚନା ସ୍ଥାନିତ ହୋଇଅଛି? ବଳରାମ ଦାସଙ୍କର କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥରେ? ନା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭୂଗୋଳ ଗ୍ରନ୍ଥରେ ପୃଥିବୀ ଆଉ ଜୀବନ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆଲୋଚନା ସ୍ଥାନିତ ହୋଇଛି। ଅପସନ୍ ଏ ହେଲା। ବେଦାନ୍ତ ସାର ଗୁପ୍ତ ଗୀତା କେଉଁ ବୃତ୍ତରେ ରଚିତ? ନା ବେଦାନ୍ତ ସାର ଗୁପ୍ତ ଗୀତା କାଣ୍ଟିକୃତ ନବାକ୍ଷରୀ, ଏଇଟା ହେବ ଅପସନ୍ ବି ନବାକ୍ଷରୀ ବୃତ୍ତରେ ରଚିତ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭୂଗୋଳ କେତେ ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ? ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭୂଗୋଳ ହେଉଛି
चौरासी अध्याय विशिष्ट। श्रीकृष्ण को ब्रह्मांड भूगोल रे कौन कह जाए? तो ये सठिक उत्तर होची श्रीकृष्ण को ब्रह्मांड भूगोल रे शून्य ब्रह्मा बोली कह जाए। ऑप्शन ए शून्य ब्रह्मा है। परवर्ती प्रश्न, जगन्नाथ दास को किए अति बड़ी उपाधि देइथिले? तो यहाँ भी गोटे इम्पोर्टेंट क्वेश्चन। जगन्नाथ दास को श्री चैतन्य है, जगन्नाथ दास को श्री चैतन्य अति बड़ी उपाधि प्रदान करते। तापर आसला जगन्नाथ दासंकर पितांक नाम कौन थिला? जगन्नाथ दासंकर पितांक नाम थिला भगवान दास है। ऑप्शन बी भगवान दास। पंचसंख्या युगर योगजन्मा पुरुष किए? पंचसंख्या युगर योगजन्मा पुरुष होचंती किए ना जगन्नाथ दास। तापर आसला जगन्नाथ दासंकर मातांक नाम कौन थिला? जगन्नाथ दासंकर मातांक नाम थिला पद्मावती देवी। ऑप्शन ए पद्मावती। तांकर पंचसखांक विषय पढ़िले आपण माने तांकर पिता मातांक नाम आउ तांकर बाल्य शिक्षा आउ तांकर कोठी से मठ निर्माण कर रखले जेकोसी तांकर सबु किछि सूचना विषय आपण माने टिके मन रखिबे। क्वेश्चन शॉर्ट क्वेश्चन भी एमथि पचारि पारे तांकर पिता मातांक नाम होते कोठी बाल्य शिक्षा करथिले आउ तांकर साधना पीठ कोठी थिला कोठी मृत्युवरण करथिले केते मसिया केते ख्रीष्टाब्द सब जहाँ भी टिके मन रखिबे है। ये गोटे क्वेश्चन आसला सेमती जगन्नाथ दास केउठी मृत्युवरण करथिले ना सात लहड़ी मठरे है। जहाँ भी टिके पढ़ के मन रखिबे। श्री चैतन्य नित्य सखा किए थिले? श्री चैतन्य सखा थिले जगन्नाथ दास। पंचसखा मध्य चैतन्य नित्य सखा थिले जगन्नाथ दास। जगन्नाथ दास केते वर्ष बयस रे मृत्युवरण करथिले? जगन्नाथ दास 60 वर्ष रे मृत्युवरण करथिले होला। परवर्ती प्रश्न आसला जगन्नाथ दास शंकराचार्य प्रचारित केउं पाद को समर्थन करथिले? ना जगन्नाथ दास शंकराचार्य को प्रचारित मायावाद को है। जगन्नाथ दास कौन करथिले ना मायावाद को समर्थन करथिले। तापर आसला भागवत केउं रसरे प्रधान? भागवत रे एठी आसीबो वात्सल्य ना शांत रस है। भागवत रे होची शांत रस। ऑप्शन बी शांत रस होची प्रधान। कोइली रूपी जीवात्मा को कवि कहा सहित तुलना करछंती? तो ये कोइली रूपी जीवात्मा को कवि श्रीकृष्ण सहित वर्णना करछंती। ऑप्शन बी ये श्रीकृष्ण सहित वर्णना करछंती। अर्थ कोइली रे कवि कोइली कौन रूपे वर्णना करछंती? सेमती गला कोइली को कवि जीवात्मा रूप में श्रीकृष्ण सहित तुलना करछंती। एठी आसे अर्थ कोइली। अर्थ कोइली रचयिता कि आपण माने जदि जानिसिबे ताले कमेंट माध्यम रे कहबे। अर्थ कोइली रे कवि कोइली को कौन रूपे ग्रहण करछंती? ना जीवात्मा है। ऑप्शन बी जीवात्मा। तो ये आसला परवर्ती प्रश्न आसला दारु ब्रह्म गीता केते अध्याय विशिष्ट? यहाँ में गोटे इम्पोर्टेंट क्वेश्चन। दारु ब्रह्म गीता 3 अध्याय विशिष्ट। ऑप्शन ए 3 अध्याय विशिष्ट। तापर आसला परवर्ती प्रश्न आसला गुप्त भागवत केते अध्याय विशिष्ट रचना? ना गुप्त भागवत होची 24 अध्याय विशिष्ट रचना है। तापर आसला गुप्त भागवत से बड़ी को व्रत रचित? ना नवाक्षरी व्रत रचित। रास पंचाध्यायीर अन्य नाम होची रस क्रीड़ा। ऑप्शन ए रस क्रीड़ा। कवि जगन्नाथ दासंकर उद्धव और श्रीकृष्ण कथोपकथन शैली केउं ग्रंथटी रचित होइछि? ना जगन्नाथ दास और श्रीकृष्ण कथोपकथन रे गजस्तुति रचित होइछि है। एटा में गोटे इम्पोर्टेंट क्वेश्चन। रास पंचाध्यायी रे केतोटी अध्याय रही? रास पंचाध्यायी रे 5टी अध्याय रही।
ଗୁପ୍ତ ଭାଗବତ ଗୀତାରେ କବି ଗ୍ରନ୍ଥ ଆରମ୍ଭରେ କାହାର ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି? ତ ଏଠି ହବ ଶିବ ନାଇଁ ଅପସନ୍ ବି ଗଣନାଥ ହେଲା। ତାପରେ ଆସିଲା ତୁଳାଭିଣା କେତୋଟି ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ ରଚନା? ତୁଳାଭିଣା ହେଉଛି 12 ଅଧ୍ୟାୟ ବିଶିଷ୍ଟ ରଚନା ହେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଲା ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତର ଧର୍ମ କ'ଣ? ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତର ଧର୍ମ ହେଉଛି ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମ ହେଲା। ଅପସନ୍ ଏ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମ। ଭାଗବତ କେଉଁ ବୃତ୍ତରେ ରଚିତ? ଭାଗବତ ହେଉଛି ନବାକ୍ଷରୀ ବୃତ୍ତରେ ରଚିତ। ଅପସନ୍ ବି ସଠିକ୍ ଉତ୍ତର, ନବାକ୍ଷରୀ ବୃତ୍ତରେ ରଚିତ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଲା ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କ ପାଦ ତଳେ କେଉଁ ଗଜପତି ଶରଣ ପଶିଥିଲେ? ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କ ପାଦ ତଳେ ପ୍ରତାପରୁଦ୍ର ଦେବ ତାଙ୍କର ଶରଣ ପଶିଥିଲେ। କେଉଁ ଅଲୌକିକ ପୁରୁଷରେ 4 ଗୋଟି ହାତରେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଶୋଭା ପାଉଥିଲା? ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଆପଣମାନେ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଥିବେ ତାଙ୍କର ହାତରେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଥାଏ। ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କର କେଉଁଠି ବସି ନିଜ ଦ୍ୱାରା ଅନୁଦିତ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତରୁ ଭକ୍ତଗଣକୁ ଶୁଣାଉଥିଲେ? ତ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ବଟଗଣେଶ ବୃକ୍ଷ ନିକଟରେ ସେଠି ବସି ନା ଓଡ଼ିଆ ଭାଗବତକୁ ଭକ୍ତଗଣଙ୍କ ପାଖରେ ଶୁଣାଉଥିଲେ। ତ ଆସିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଶ୍ରୀ ଚୈତନ୍ୟଙ୍କୁ କ'ଣ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଥିଲେ? ତ ଏଇଟା ବି ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ତ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଶ୍ରୀ ଚୈତନ୍ୟଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଥିଲେ ହେଲା। ମନେ ରଖିବେ ଶ୍ରୀ ଚୈତନ୍ୟ ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କୁ କ'ଣ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଥିଲେ? ଏଠି ଗଲା ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଚୈତନ୍ୟଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଥିଲେ। ତାପରେ ଆସିଲା ଚୈତନ୍ୟ ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କୁ ସ୍ୱାମୀନ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଥିଲେ ହେଲା। ମନେ ରଖିବେ ଟିକେ। ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କେଉଁ ଧର୍ମରେ ଦୀକ୍ଷିତ ଥିଲେ? ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମରେ ଦୀକ୍ଷିତ ଥିଲେ। ତାପରେ ଆସିଲା ଲାଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନବାକ୍ଷରୀ ବୃତ୍ତର ଅନ୍ୟ ନାମ ହେଉଛି ନବାକ୍ଷରୀ ବୃତ୍ତର ଅନ୍ୟ ନାମ କ'ଣ? ନା ଗଜରୀ ବୃତ୍ତ। ତ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଯେଉଁମାନେ ଆର ଏକ୍ସପ୍ଲାନେସନ୍ କ୍ଲାସ୍ ଦେଖିନାହାନ୍ତି ଯାଇକି ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଆମ ଟେଲିଗ୍ରାମ ଗ୍ରୁପ୍ରେ ଆର PDF ପାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ଡେସ୍କ୍ରିପସନ୍ ବକ୍ସରେ ଟେଲିଗ୍ରାମର ଲିଙ୍କ୍ ଅଛି ଯାଇକି ଜଏନ୍ ହେବେ। ତ ଆର ମୁଁ PDFଟା ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିଦେବି। ତ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ରହିଲି। ନମସ୍କାର।